चलिए नमस्कार प्रणाम रवा देखतनी खेत खलिहान ब्लॉग और स्वागत कर देनी रो लगन के नया वीडियो ब्लॉग में। फिलहाल हम पहुंच गए बेंदुसार में, सिवान के जोन बेंदुसार है वहां पहुंच गए बनी। और कहल जाओ कि भोजपुरी भाषा के जोन बा न आवे वाला समय के स्टार जोन बा वहां के सामने बानी, जिनका नाम है अटल सिंह जी। कहा से कि यूट्यूब में जाकर वह चेक करें तो काफी यहाँ के वायरल सॉन्ग मिली भोजपुरी भाषा में, बहुत ही हिट सॉन्ग बा। तो चलिए सबसे पहले यहाँ से हम परिचय जानल जाओ जी। नमस्ते प्रणाम जे भी सम्मानित जनता जनार्दन बा सब लोग के खेत खलियान ब्लॉग के माध्यम से कोटि कोटि नमन करतनी, आशीर्वाद के कामना करतनी और बहुत बहुत धन्यवाद बा राउत सर की जन हमरा लगे भाईनी एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। तो चलिए और बगल में रोलो देख रहल बानी जोन अमित जी बानी यहाँ के, और यहाँ के जोन बा न भोजपुरी में जितना फुहर गाना आवेला ओकरा विरोध में एकदम टाइट रहनी, एकदम खड़ा रहनी। चल यहाँ से हम परिचय जानतनी जी। अमित जी रउआ के खेत खलिहान चैनल में सब आदमी जितना लोग हमके देख रहल बा सबके हाथ जोड़ के प्रणाम बा। और रउआ पूछी का पूछेला चाहतनी? सबसे पहले हमारी सवाल रही कि जोन भोजपुरी भाषा के जोन गंदा कइल जाता, मतलब रोलो देख रहल बानी जैसे एको गो गाना जोन आवत न इतना घुमा फिरा के सिंगर लोग, भोजपुरी सिंगर लोग गा देतानी लोग, आकि जोन गांव देहात के जैसे गांव के कहीं के भी माई बहन बा उ सुने पर मजबूर हो जाता। एकरा विषय में का कहे के चाहतनी रउआ? ई तक बहुत बड़का गलती बा। कोनो कोनो गायक ऐसन गावेले सन गंदा गाना गा दे है, वो गलत बा। बाकी अटल जी के पास हम ली जाए तो अटल जी का गईले बारन रउआ पहले इनसे जान ली, एकरा बाद बताइल जाए, पूछी और सवाल के जवाब करी जी। इनसे पहले जी चलिए व्यास जी, और सबसे पहले हम लोग ये बात बता देना चाहतनी कि यहाँ के अटल सिंह के जोन भोजपुरी गाना बा न यूट्यूब पर काफी धमाल मचैले बा, और यहाँ के स्टेज शो जोन बा न काफी यहाँ पे सुपर डुपर हिट जला स्टेज शो। फिलहाल ही यहाँ के बहुत सारा सिवान में बहुत जगह यहाँ के स्टेज शो कैनी है। सबसे पहले अटल जी स्टेज शो जोन बा कहे से कि बहुत ही काफी धांसू होला, बहुत ही मतलब इंजॉयफुल होला रहो स्टेज शो। तो अभी फिलहाल कहीं रहो स्टेज शो होखे वाला बाकी ना? अभी तो कार्यक्रम लगातार चलता, छठ में कार्यक्रम बाड़ी से, दशहरा में लगले भी 17 ले कार्यक्रम रहल, ओकरा बाद फिर दशहरा में 7, 8, 9 बाटे कार्यक्रम लगातार चलते रही जनता के आशीर्वाद प्यार से। और वह कहनी स्टेज शो काफी मनोरंजन वाला होला। तो हमनी के जे भी जकर्ता बा जे भी बुलावेला मनोरंजन खाती ही बुलावेला, कलाकार एगो मनोरंजन खाती ही बनल बा। तो हमनी के मनोरंजन करावे नहीं सन, जनता जनार्दन जीवन खुश रही वो तरह खुश करे के मनोरंजन करावे के प्रयास करनी स्टेज के माध्यम से, गायकी के माध्यम से। तो चलिए भैया लोग, सबसे पहले अटल जी का जोन बा न अटल सिंह जी के, सिंगर अटल सिंह जी के यहाँ के सबसे पहले एगो क्लिप रहो लोग के दिखावे के चाहते हैं जोन की काफी वायरल सॉन्ग चल रहा बा। तो चलिए माना तो गावे लगाना लागेला हमके मनावे हो, लागता कि ओकरे से धन हमर सोधी, लागता कि ओकरे से धन हमर सोधी। पिता से ना पे ढूंढ के चौहादी, पिता से ना पे ढूंढ के चौहादी। ई बात स्पष्ट बा हो, कमरिया में कष्ट बा हो, ई बात स्पष्ट बा हो, कमरिया में कष्ट बा हो। पहले के जमाना में हमनी के माई बहन लोग आचर ओढ़ के मंदिर के प्रांगण में जाई देखी अकाउना भाव में कोनो भी शुभ कार्य हुई तो सबसे पहले गीत गाई बैठ के अरे की गाई गे तो चलिए फिलहाल रोवा लोग देखनी आलो वीडियो के माध्यम से। आज सबसे पहले हम रोवा लोग इनके लाइव लेके आयल बनी अटल सिंह जी के पास, और चलिए हम यहाँ से रोवा लोग गवा के सुनवाओ तनी आखिर ये सिंगर में कितना दम बा और कैसन यहाँ के गाना सुनावे वाला बनी आज। तो चलिए अटल जी कुछ ऐसा गाना सुनाई ताकि देखे वाला जे भी सब्सक्राइबर बा, जे भी दर्शक बा, मन खुश हो जाओ। मन खुश हो जाओ तो पर्दे के गाना रही मेहरारू के नोकझोंक मरद से बाटे, वो गाना फिलहाल हमारा आवेला बा ऑफिशियल से। हालांकि हमरा डर ना लगला हमरा गाना चोरी के, केहू चोरा सके, कोनो दिक्कत नहीं है हमरा, वो तो बाद में समझ ले ली गाना के। बाकी
कि दाल भात बनवनी निमक हो गौए तेज, खींच के चटकन मरुए उहो कले हमी परहेज। त दुई एगो रोटिया राते घाटाला खातिर माई, मच्छरदानी के डंटा से मरले बा दो गालावा रे माई, मच्छरदानी के डंटा से मरले बा दो गालावा रे माई, मच्छरदानी के डंटा से मरले बा। चलिए जमाना का देखते हुए गाना जोन बा ना काफी पर्दा में बा, काफी सुंदर लागल गाना। तो चलिए और हम प्रयास करें यहाँ से कि और कौन ऐसा गाना गनाए जोन की काहे से कि नया नया जोन चल तरी सने घरी जोन चटक मटक जोन बा ओमे कुछ सुनाई ताकि दर्शक लोग देख पा। चटक मटक में एगो फिलहाल गाना गइले बानी, थोड़ा सा अश्लील तो बा ना, लेकिन आपन नजरिया आपन सोच। गीत अभी ऑफिशियल से गइले बानी, अटल सिंह ऑफिशियल से। कि नाही मानत मोर भतार बारे, रोजे करत लागतार बारे, हो नाही मानत मोर भतार बारे, रोजे करत लागतार बारे, दर हमरा लागत बुखार बारे, नाही बुझत मरद बारे, त नाही मानत मोर भतार बारे, रोजे करत लागतार बारे। तो चलिए रोलो सुननी लो काफी यहाँ के जोन बाना नया तरीका के गाना काहे से कि अच्छा एक बात बताई अटल जी, जोन गाना रुआ गईनी है अगर गांव के जैसे घर के जैसे माई बहन सुने लो तो का वहां लोग के दिमाग में का लागी? देखी ई गाना माई बहन खाई तो गावले नहीं खे, ई गाना गल गइल बटे ऑर्केस्ट्रा खाती। काहे से कि ऑर्केस्ट्रा में हनुमान चालीसा लोग थोड़े ना बजाई, निर्गुण पूर्वी बजाई ना बजाई, ठीक। तो माइयो बहन लोग खाती गीत बाटे ऑफिशियल पर सुनी, चाहे अन्य भी बहुत सारा चैनल पर बाटे। तो ई नौजवान लोग खाती बा, काहे से कलाकार सबकरा खाती बा। मेला लागेला, रुआ के बता दिए एगो बात कि मेला लागेला तो जो हर एक प्रकार के सामान बेचाला, ओ जो जिलेबी पकौड़ी वगैरह वगैरह डिश डेट हर एक चीज बेचाला। तो रुआ ऊपर निर्भर करता कि रुआ ओ मेला में से किन के खाद का बानी, ओ मेला में से किन के घरे का लेके जाता नहीं, उ रुआ ऊपर निर्भर न। तो कलाकार बा एगो मनोरंजन करावे खातिर पब्लिक के अब कैसन गाना सुने के बा वो प्रकार के गाना हमार नाम सर्च करके सुनी। निर्गुण सुने के बा निर्गुण मारी, पूर्वी सुने के बा पूर्वी मारी, बढ़िया लोकगीत निमन गीत जैसन बा वैसन गीत बा परोसल गइल बाटे। अटल जी सबसे पहले एगो बात बताई कि अभी कुछ दिन पहले राउर एगो गाना आयल रहे भोजपुरी में, जोन की वो गाना के मतलब गाना रहे ई कि झंडा तारा ढोड़िए में घोप। कहाँ तक ई गाना में मतलब सच्चाई बाई, मतलब झंडा जन होला उ काहे आदमी ढोड़ी में घोपी जड़ा, ओकरा बारे में बताई ना। देखी गाना उ गवाई रहे ठीक, अब आपन नजरिया कैसन बा उ आंखड़ा में अक्सर हुआ देखत होके कि मेला में अक्सर आंखड़ा में लोग झंडा ले रहेला, हाथ में लाठी ले रहेला, भाला ले रहेला। तो जौन उ डांसर टाली पर नाचत रहीसन, तो जौन लइका दू चार गो होखेला सन, हर एक गांव में उदंड लइका होखेला सन, तो उ लइका का करता कि झंडे से जौन बाकी लड़की के ढोड़ी खोदता, भोले से खोदता, डंटे से जौने हाथ में बतौने से खोदता। तो कोनो राइटर रास्ता से गुजरता रहे चाहे सिंगर गुजरता रहे, तो उ देखलन तो अब स्क्रिप्ट बतैलन कि हे तरह तनी हे पर विचार करी ना, तो उ देख के उ गीत गवाइल बा मनोरंजन खाती। अब ओकरा के केहू दिल पर ना ली। चलिए वो लोग देख रहल बानी लो, यहाँ बानी अमित जी, और यहाँ से हम कुछ सेशन स्पेशल हम यहाँ से क्वेश्चन करेला बानी। अमित जी एगो बात बताई, आवेला समय में चाहे तो जितना भी भोजपुरी भाषा में जितना भी भोजपुरी सिंगर लोग के बीच में का होता, बहुत सारा विवाद खड़ा हो जाता। सबसे पहले ये बताई कि जो विवाद खड़ा आपस में लोग गाली गलौज करता, काहे कि सोशल मीडिया पर बहुत सारा देखो तो कैमरा वो ओकरा बारे में क्या कहे चाहता नहीं, जितना विवाद होता है एक सिंगर एक दूसरे का चाहत नहीं किलो, जैसे बात रह गई कि छोटा सिंगर के बड़ा सिंगर कुछ समझत नहीं के, हमेशा दबावले रहता, छोटा सिंगर के आगे नहीं के बढ़े दे, क्या कहे चाहते इस बारे में? देखिए इमें बहुत कुछ बात बा, ठीक बा। सबसे पहले रउआ चंदन नाम के गायक के जानी ले, ढोरी चटना गायक गईले बा। पवन सिंह जी उनके पीठ पर हाथ अश्लीले गाना गईले बा। कहता बाबू तू ठीक गईल ह, पीठ पर हाथ दे के बहुत बढ़िया आगे बढ़, भगवान तारा दिन दुगुना रात चौगुना रखिए, पवन सिंह कहले। सबसे तक गायक कौन खराब हुई तो रउआ समझ सकीले, तो उन्हें बड़ा गायक हो। छोटा गायक के अच्छा गाना गावे के अगर राह दिखेब तो भोजपुरी अच्छा जाए, अगर तू ही गा देब कुछ हो तो का हो।
पवन सिंह, खेसारी लाल यादव, ई सब अश्लीले के से शुरुआत के लिए बाजी, तब ना आगे बढ़ल बा। आज छोटा गाना अगर छोटा गायक गावता तरुआ के मिर्ची लागता कि काहे गईले है, काहे गईले। कोनो मीडिया के माध्यम से रुआ बोल देले कि वो ना वो गलत है वो सही है। अमित जी बात हमार ई बा कि जैसे हमार कहना में बा कि छोटा सिंगर जोन बा, छोटा सिंगर के बड़ा सिंगर आगे काहे नहीं के बढ़े दे, यही ले ना बढ़े देता। अगर बढ़ जाए छोटा सिंगर तो फिर बड़ा सिंगर के वैल्यू कैसे रह जाएगी, तो उनके सोच बा। हाँ बिल्कुल उनके सोचे बा। अभी मनी मिराज के रुआ जाना था नहीं, वो तक साला बहन चो भोसरी वाला बोल के आगे भइल बा, तो ओकरा लोग कहेला अच्छा है कॉमेडी मैन है। रुआ जो माता के गाना सुनाई स्टेज पर खड़ा होके रुआ सुनब तो 2 मिनट 10 मिनट ना खड़ा हो सकीले वहां पे। अगर ढोरी चटना गाना गा दिलक तो रुआ मजा लेता नहीं, खूब ताली बजावता नहीं। ई बताए कि ई कहाँ तक अच्छा रहे, रुए बताए। अगर रुआ सवाल करता नहीं तो जवाब सुनी। कोनो न चाहता अगर पानी में छोट मछली है तो बड़ा मछली ओकरा दबोचे ले। साइकिल रोड पर चलबा नु साइकिल से तो बाइक वाला ओकरा दबोचे ले। अगर बाइक वाला बा तो टेम्पू वाला बा तो ट्रक वाला, जोन बड़ा होई ना छोट के दबेबे करेला। ई हमेशा बैल बा। आ ई सब बड़के गायक के गलती बा। केहू के नाम लेकर ना कुछ बोलब, बाकी समझे के बात है। कोनो ही स्टार है, कोनो हाउ स्टार है, देख का स्टार है, कौन का गावता रहो वो देखता नहीं। तो चलिए रोवा लोग सुननी आ लोग काहे से कि भोजपुरी भाषा जौन बा न, भोजपुरी भाषा के जौन गायकी बा बहुत विवादित आइटम है। बहुत विवाद एमे होत जाला, आवत रहेला जात रहेला, इससे कोनो लेला देला काम नहीं है। तो चलिए अटल जी बानी, यहाँ से हम एगो बात पूछे के चाहते हैं। अटल जी सबसे पहले ये बात बताई कि राउर गाना जौन बा कोनो ऐसा कोनो गाना बा जौन मिलियन में गइल बा? हाँ मिलियन में सेट सॉन्ग गइल बा 2019 में गई रहे। अच्छा 2019 में। हाँ सोनोटन से गइल रहनी। जी ओकरा बाद से बहुत सारा गाना चलते बा, जी 200 के 250 के 300 के निर्गुण बा, पूर्वी बा जौन 5 लाख 6 लाख 7 लाख व्यू बाटे। बहुत सारा ऐसा भोजपुरी गीत बाड़ी सन, लगातार व्यू पर व्यू आवते बा, जनता के प्यार दुलार मिलते बा। तो चलिए हम रो लोगों के ज्यादा समय ना लेम और सबसे लास्ट क्वेश्चन हमारे अटल जी से ये रही। अटल जी एक बात बताई, ऐसा कोनो वो लास्ट जाते तो ऐसा कोनो गाना सुनाई रुआ कि दर्शक लोग अच्छा लगो, और सबसे जो हाईलाइटेड गाना हो वो सुनाई रुआ? हाईलाइटेड गाना तो बहुत सारा बाड़ी सन, लेकिन फिलहाल में एगो गीत हमार कमरिया में कष्ट बाटे जौन कि नेहा राज के साथे गइले बानी हम, कि फेर करवटिया हमारा ओरिया ए रनिया ऐसे कहाँ करेली केहू के कनिया, तो लागता मिजाज तोहर नष्ट बा हो। तो लड़की कहतिया कि बात अस्पष्ट बा हो, कमरिया में कष्ट बा हो, कि बात अस्पष्ट बा हो, कमरिया में कष्ट बा हो। तो चलिए जाते जाते अटल जी का कहे चाहेम, जे भी हमारा दर्शक देखो था का कहे चाहेम जाते जाते? सब दर्शक से यह कहेम कि खेत खलिहान ब्लॉग के माध्यम से रोलो हमरा के देखो तानी, और ए वातावरण में कोनो भी प्रकार के हमरा से भूल चूक भइल होके तो घर के लइका समझ के क्षमा करेम। आ जे तरह अटल सिंह रे प्यार दुलार देबेनी